नमस्कार मित्रों, राम राम। आप सभी को नवरात्रि की बहुत बहुत शुभकामनाएं। आप सभी की नवरात्रि बहुत अच्छे से व्यतीत हो। आज मैं आपको यहाँ प्रत्येक दिवस माता देवी के 9 रूपों के अलग अलग बीज मंत्रों के साथ यह प्रस्तुति लेकर आ रही हूँ। आशा है आप सभी को अच्छी लगेगी। आप सभी इसे ध्यान से सुनिए। इसमें 108 बार आज माता शैलपुत्री का दिवस है, तो माता शैलपुत्री का दिव्य मंत्र है। इससे आपको सौभाग्य, ऐश्वर्य, आरोग्य, धन धान्य इत्यादि की प्राप्ति होती है। आप सभी इस मंत्र को सुने और इसका आनंद लें। अपने परिवार, अपने मित्रों में इसे साझा करें और माता की भक्ति में लीन रहिए। प्रभु भक्ति में अपना मन लगाइए, सात्विक रहिए, सात्विक भोजन ग्रहण कीजिए। तो श्री गणेश का नाम लेकर और माता का ध्यान करते हुए अब हम इसे आरंभ करते हैं। ओम श्री गणेशाय नमः। और यदि अभी तक आपने इस चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब नहीं किया है तो कृपया कर लीजिए, जिससे आपको ऐसी अच्छी जानकारी टाइम पर मिलती रहे। धन्यवाद। आरंभ करते हैं। ओम ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। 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 ओम ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः।